ठीक बुझीपारि मुझे ठीक जापारि तमें मोर कहीं नुह तमें से भाषानी सरस्वती हाँ प्रभु तमें से सरस्वती को सबुदिन रखा चाह से उच्चर आसने हाँ प्रभु तुम्हारी मनरे मो पाई नहीं केबे भी हेले मधुर ममता हाँ हाँ केबे भी हेले नहीं मधुर ममता मधुर ममता नानी कौन है नानी ये मुख तुम दिशा मारी नानी मुख तुम दिशा मारी ना सरस्वती समस्त भाग्य रेखा को तुम्हें लिखना हो नानी सरस्वती कहार भाग्य को भांगी देबो और कहार भाग्य को तुम्हें गढ़ी देबो चुप कर तोरी हस्तरे लेखनी अच्छी बोली तू कौन शत्रुजा को लिखि देबो नानी तू कौन सबुदिन शत्रुजा को लिखि देबो ना हेले तमे मन कमल को भोकला रखी आगो को धान नानी तमे ठकी जीव नानी तमे ठकी जीव सरस्वती कारण तमे करिस घोर महाअपराध तमको दिन प्रायश्चित करबा पड़िबो नानी तमको दिन प्रायश्चित करबा को पड़िबो कहलो नानी तू बता जी कौन कहलो मो करिछ अपराध हां हां तुमे करिछ तुमे सरस्वती काहे नानी काहे तमे प्रभुकर भक्त शिव से ब्रह्मदेव मंत्र धमक काहे तक भिकाई कर बुलाइला ए दुनिया दंडरे आ काहे तार शिशुपुत्र को तुमे बाथ करिछ बाथ चुप कर से उत्तरटा मु तो दबा पाई बाध्य नहे बाथ बनानी से उत्तरटा मते दबा पाई बाथ हबो सरस्वती अंधटा बात न पाई न इति तो करबे तब अहंकार तो पुणी मोर या करे कहबो बड़ बड़ कथा तो जते धिक्कार करी तली देले माथा मो भाई चरणधर निश्चय धिक्कार करबो से स्वर्ग सिंहासन ए त्रिपुरा मथरे केही नहीं जड़े मो भाई को लाई आनिबा से स्वर्ग सिंहासन हां मो देखबे से मूर्ख दरिद्र ब्राह्मणटा को तो किपरि रक्षा करबो मोहरी कमल ध्वंस करदेबी तार आशा भरोसा भविष्य कहीं कि ना मो हेउची क्षीराथी तनया रमा कमला ना नाल बांकी कई कमला ना सरस्वती अरे तुही केबे क्षीराथी तनया रमा कमला नुहे तुही हेउचो लुनिया सागर रंजने बांकी कई कमला सरस्वती जहार वासस्थान सेई लुनिया सागर गर्भरे तार प्रत्येक बल अहंकार मो मठ देखिबि ना बांकी कई कमला करे खटपट अहंकार करी किपरि बसुबु सही उच्चर आसने आ मो भक्तर तू कोन क्षति कर परबो यदि पूरा राजा मोहर भक्त विरुद्धे मो मठ जते दुनिया दानरे नीच करि देबी नीच
মতে দুর্বল বলে ভাব ନାହିଁ ମୋ ମଠ ତୁମର ବିରୁଦ୍ଧେ ଅସ୍ତ୍ର ଉଠାଇବି ଅସ୍ତ୍ର ମୁଁ ମତ ଦେଖିବି এই କର୍ପଦମ ଅହଙ୍କାର କରି କିପରି ବସୁଦୁ ସେଇ ଉଚ୍ଚର ଆସନେ ଆଉ ତୁମ ଜନ୍ମରକୁ କିପରି ବସାଉଛୁ ସେଇ ଇନ୍ଦ୍ର ଐଶ୍ୱର୍ଯ୍ୟ ଆସନେ ତୋର କର୍ପଦମ ଅହଙ୍କାର ଭାଙ୍ଗିଦେବି এই ଦୁନିଆ ଦାଣ୍ଡରେ ସେଦିନ ତୁ ମତେ ଧିକ୍କାର କରିଥିଲୁ ନା ଅପେକ୍ଷା କର କେଉଁଦିନ ଏ ଦୁନିଆ ତତେ ଧିକ୍କାର କରିବ ଆଉ ପ୍ରଭୁ ମଧ୍ୟ ତତେ ଧିକ୍କାର କରିବେ ଧିକ୍କାର ମାତ୍ର ସେହି ଦିନକୁ ମୁଁ କରିଛି ଅପେକ୍ଷା କାହିଁକି ନା ମୋ ମଠ ହେଉଛି ସେହି ବ୍ରହ୍ମାଙ୍କ ନନ୍ଦିନୀ ସରସ୍ୱତୀ ମୁଁ ହେଉଛି ଜ୍ଞାନର ଅଧିକାରୀ ଜ୍ଞାନଦାତ୍ରୀ ସରସ୍ୱତୀ আচ্ছা ইতি তোর গর্বতম অহংকার এ সাগর নন্দিনী সাথীরে তু পুরি করছু প্রতিবাদ অপেক্ষা কর এ সাগর নন্দিনী আজ কোন করে পারছি কারাদণ্ড গ্রহণ করন্তু মাথা কুহন্তু মাথা কারাদণ্ড কহর করিবি সর্বনাশ কারাদণ্ড ଆଉ କିଏ ତୁମ୍ଭର ଶତ୍ରୁ যাও কারাদণ্ড মাথা যেতে শীঘ্র পারুছ বদ্ধ কর চাই সে মূর্খ শিবস্ব ব্রাহ্মণ যাও কারাদণ্ড কর নির্দেশ পালন যাও কারাদণ্ড কর নির্দেশ পালন পালন কর ব্রাহ্মণ নিষ্ঠুর কেশর নকব মন মাথা পেহে মেলে সীতা ধ্বংস করি দেবী বিদ্য কুলকু সতত ছাড়ি চিত্ত হে দুনিয়া চিত্ত হে দুনিয়া সংসারে চলিব চলিয়া ভিকারি কন্যা এতে তারা ভিকারি কন্যা এতে তারা করিবি চন্দনা এতে তারা তম সর্ব ভাঙ্গি দেবী তারা সর্ব ভাঙ্গি দেবী তারা এ ভিকারি নামতে আছে অহদর্পী সেনাধ্যক্ষ মহাকাল সকতি কেতে কারে চড়া নাই তাই হই কহে জির তাই হই কহে জির হরাউছি আমি যাও কারাদণ্ড যেতে শিক্ষা পারুছ বদ্ধ কর চাই সে মূর্খ শিবস্ব ব্রাহ্মণ সহ তার পত্নী সুভ্রাকে কারাদণ্ড জনক তুমি করিব অপেক্ষা কারাদণ্ড নিশ্চয় পাইব তাহার ধ্বংসর খবর ধ্বংস করি দেবী ব্রাহ্মণ শিবস্বর বংশ আপন মতে আশীর্বাদ করন্তু মাতা আপন মতে আশীর্বাদ করন্তু
দরিদ্র ভিখারি কলে সরস্বতী এ সাগর নন্দিনী আজি কল করি পারুছি ମୁଁ ଦେଖିବି ସେ ମୂର୍ଖ ଶିବ ବ୍ରାହ୍ମଣକୁ ତୁ କିପରି ରକ୍ଷା କରିବ ମୋହରି କବଳରୁ ଧ୍ୱଂସ କରିଦେବି ତାର ଆଶା ଭରସା ଭବିଷ୍ୟତକୁ ଆଉ ତତେ ସବୁଦିନ ପାଇଁ ବସାଇ ଦେବି ମୋହର ପାଦ ତଳରେ କାହିଁକି ନା ମୁଁ ହେଉଛି କିରାଧିତନୟା ରମା କମଳା ଶ୍ରୀୟା ମହାଲକ୍ଷ୍ମୀ ସାଗର ନନ୍ଦିନୀ ଜଗତ ନନ୍ଦିନୀ କମଳା।